शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर मिलेला बोलाई के फसाई दिलको छौड़ी अपन घरवा रे ऐसन मरको कर भैबा बहिन डरावा उठो देह में लहरवा रे ऐसन मरको कर भैबा बहिन डरावा उठो देह में लहरवा रे जेब में के पैसा कौड़ी सभे लुटल कौ मारी मारी देहिया हमर पूरा गुटल कौ रे जेब में के पैसा कौड़ी सभे लुटल कौ मारी मारी देहिया हमर पूरा गुटल कौ लगी गेलै चोट निकलै माथा से खुनवा के धरवा रे लगी गेलै चोट निकलै माथा से खुनवा के धरवा रे ऐसन मार गयो कर भैबा बहिन डरावा उठै देह में लहरवा रे ऐसन मार गयो कर भैबा बहिन डरावा उठै देह में लहरवा रे ऐसन मारको कर भैबा बहिन डरावा देह में लहरवा रे ऐसन मारको कर भैबा बहिन डरावा हे रे अभी तक डर लगो धड़को छतिया छूट गेलै देश के मिलल अदतिया ना बाबा बड़ी डर लगो अभी तक डर लगो धड़को छतिया छूट गेलै देश के मिलल अदतिया फोन करके मनीष टाइगर रजनीश बोलैल डकटरा रे फोन करके मनीष टाइगर रजनीश बोलैल डकटरा रे ऐसन मारको कर भैबा बहिन डरावा उठो देह में लहरवा रे ऐसन मारको कर भैबा बहिन डरावा उठो देह में लहरवा रे शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशनगंज।